हेलो गाइस, सबकुजहन राम राम। आज हमरा क्यारा लगाइटी पानी परल, तब हमरा क्यारा लगेना शुरू कर दार बाटी। हेरा से गोई ऐसे क्यारा लगाइटी पानी परल बा, गीला माटी बा। अब क्यारो ईटा लगैना ई जम्मा ई लगैना होई भर्खर शुरुआत परल बा कि लगैना छिटवा हेरो ये लगाइट ऐसे लगाइ पर ब्रश नमा के सीधा लाइन राखी हेरा से वो ये है पूरा लगेना हो छिटवा सब फेरे लगेना हो छोटो छोटो बाबिया सौ खस्ते मजा के हो हर ले गई खाजल हो पुलवा खानल हो स्वास लगाइते ये पूरा वहाँ लग जत्रा रेखे का उहर का घंटा के सब लगैना हो तेरे लगे।